بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم۔ آج کی ویڈیو شروع کرتے ہیں اللہ پاک کے انتہائی بابرکت اور بے انتہا جلالی نام یا جبارو سے۔ یا جبارو کی تاثیر بے پناہ گرم اور ہیبت والی ہے۔ یا جبارو سے اللہ تعالیٰ کی ہر چیز پر قادر ہونے کی دلیل ملتی ہے، یعنی کہ اللہ ہی ہر چیز پر غالب ہے۔ اللہ پاک غالب ہے رزق پر، اللہ غالب ہے زندگی پر، موت پر، انسانوں پر، حیوانوں پر، جنات پر، شیطانوں پر، زمین و آسمان کی تمام مخلوق، چاہے جس کو ہم جانتے ہیں یا نہیں جانتے۔ ہر ایک شے، کائنات کے ہر ایک ذرے پر غلبہ صرف اور صرف اللہ پاک کی ذات کا ہی ہے، کیونکہ اللہ ہی غالب اور اعلیٰ حکمت کا مالک ہے۔ بزرگ فرماتے ہیں کہ یا جبارو کی فضیلت اور حکمت بیان کرنے کے لیے تمام کائنات اور اس کائنات کا ہر ذرہ مل کر بھی بیان کرنے کی کوشش کریں تو نہیں کر سکتے، کیونکہ اللہ پاک کی ذات کا ہر نام اپنے اندر علم و شعور اور حقیقت کے بے پناہ خزانے رکھتا ہے۔ اس اسم مبارک یا جبارو کا ورد کرنے سے دشمن زیر ہو کر ذلیل و خوار ہو جاتا ہے، لوگوں میں اس کی ہیبت و رعب و دبدبہ پیدا ہو جاتا ہے اور زندگی کے ہر ایک کام میں اللہ کے حکم سے زبردست پکڑ پیدا ہو جاتی ہے۔ اگر کسی شخص کا ظلم حد سے بڑھ جاتا ہے تو یا جبارو کی جلالت سے اللہ تعالیٰ کی ایسی پکڑ میں آتا ہے کہ پھر دنیا کی کوئی بھی چیز، کوئی بھی طاقت اس جبار و قہار عادل و متکبر کی پکڑ سے نہیں بچا سکتی۔ اس اسم مبارک یا جبارو کا ورد کرنے سے آپ زندگی کے تمام معاملوں میں اپنی گرفت اور پکڑ مضبوط کر سکتے ہیں، دشمن اور حاسدین کو زیر کر سکتے ہیں۔ اس کے علاوہ اگر کوئی بہن ایسی ہے جس کو اس کے سسرال والوں نے تنگ کیا ہوا ہے تو اس کے لیے بھی یا جبارو کا ورد بے حد مفید ہے۔ یا جبارو اللہ تعالیٰ کی ذات کا ایک ایسا نام جس کا مطلب سادہ لفظوں میں یہ بنتا ہے کہ اللہ تعالیٰ اپنی مرضی سے جو چاہے کر دے۔ اللہ تعالیٰ کے سامنے کسی کا کوئی بس نہیں چلتا۔ ویسے تو اللہ تعالیٰ کے اس نام یا جبارو کی فضیلت کی کوئی انتہا نہیں ہے، مگر میں آپ کو اس اسم مبارک یا جبارو کے چند وظائف بتا دوں۔ وظیفہ نمبر 1، ہر وہ چیز، کام اور سوچ جو انسانی سمجھ سے باہر ہو اسے پیرانارمل ایکٹیویٹی کہا جاتا ہے۔ پیرانارمل ایکٹیویٹی کے پیچھے شیطانی طاقت ہوتی ہے، یعنی شیاطین منفی توانائی کے ذریعے انسانی عقل اور شعور کو متاثر کر کے اس کی جان، مال، عزت اور صحت کو حد سے زیادہ نقصان دیتے ہیں۔ پیرانارمل ایکٹیویٹی کی وجہ سے انسان کو اکثر ایسی چیزیں دکھائی اور سنائی دیتی ہیں جن کا حقیقت میں کوئی وجود نہیں ہوتا۔ پیرانارمل ایکٹیویٹی ہر انسان پر مختلف انداز سے اثر انداز ہوتی ہے۔ یاد رہے کہ اگر آپ کے ساتھ پیرانارمل ایکٹیویٹی ہو رہی ہے تو یہ بات حتمی ہے کہ آپ کے قریب جنات، شیاطین، چڑیل یا کوئی شیطانی طاقت موجود ہے، اور اگر ایسا سچ میں ہے تو آپ ایک بہت بڑی مصیبت میں مبتلا ہو چکے ہیں۔ جس فرد کے ساتھ پیرانارمل ایکٹیویٹی منسلک ہو جائے اس کے ساتھ بے شمار غیر عقلی واقعات مختلف انداز سے ہونا شروع ہو جاتے ہیں، جو کہ فرد کی زندگی میں خوف، دہشت، ڈپریشن، سر درد، بے چینی اور زندگی سے نفرت پیدا کر دیتے ہیں۔ اصل میں پیرانارمل ایکٹیویٹی فرد کو موت کی طرف لے کر جاتی ہے۔ پیرانارمل ایکٹیویٹی فرد کو ہر وہ سوچ اور خواہش دیتی ہے جس کا تعلق کسی نہ کسی انداز سے موت سے جڑا ہوتا ہے۔ بعض اوقات پیرانارمل ایکٹیویٹی کی شدت کی وجہ سے مریض اپنے آپ کو موت کے حوالے کر دیتے ہیں، اور ایسا دنیا میں
بے شمار بار ہوا ہے۔ جو افراد پیرانارمل ایکٹیویٹی کا شکار ہو جاتا ہے اس پر شروع میں چند ماہ تک درج ذیل علامات ظاہر ہوتی ہیں، یعنی شراب سے نفرت کرنے والے افراد کا اچانک شراب شروع کر دینا، گناہ سے نفرت کرنے والے کا اچانک گناہ کرنے لگ جانا، بے حد جنسی براہ روی کا شکار ہو جانا، کسی کو تکلیف دے کر خوش ہونا، والدین کا گستاخ ہو جانا، تنہائی سے خوف محسوس ہونا، گھر سے آوازیں محسوس ہونا جبکہ وہاں حقیقت میں کوئی موجود نہ ہو، گھر سے خوشبو یا بدبو کا محسوس ہونا، بیماری سے شفا نہ ہونا، گھر میں لڑائی جھگڑا رہنا، عجیب و غریب خواب دکھائی دینا، جرم کرنے کی خواہش دل میں پیدا ہونا، بلند مقامات پر جا کر خوشی محسوس کرنا۔ فرد کے پیرانارمل ایکٹیویٹی میں مبتلا ہونے کی بہت سی وجوہات ہو سکتی ہیں۔ اب آتے ہیں کسی بھی فرد کے پیرانارمل ایکٹیویٹی میں مبتلا ہونے کی وجوہات کی طرف۔ کسی بھی فرد کے پیرانارمل ایکٹیویٹی میں مبتلا ہونے کی بہت سی وجوہات ہو سکتی ہیں اور اس کی ایک اہم وجہ ایسے مقامات پر جانے یا انجانے میں چلے جانا ہے جہاں شیطان اور جنات کا بسیرا ہو۔ اس کے علاوہ آپ کا دشمن کسی جادوگر کے ذریعے آپ کو پیرانارمل ایکٹیویٹی کا شکار بھی کر سکتا ہے۔ اگر کوئی فرد پیرانارمل ایکٹیویٹی کا شکار ہے تو اس کے ساتھ میل جول رکھنے سے آپ بھی پیرانارمل ایکٹیویٹی کا شکار ہو سکتے ہیں۔ قبرستان میں بے مقصد اور بے وقت جانے سے اکثر افراد پیرانارمل ایکٹیویٹی کا شکار ہو جاتے ہیں۔ ایسا درخت جو بے حد ویران جگہ پر ہو اس کے نزدیک جانے سے بھی اکثر افراد پیرانارمل ایکٹیویٹی کا شکار ہو جاتے ہیں۔ لہٰذا ہر فرد کو روحانی حفاظت کی ضرورت ہوتی ہے۔ اگر کوئی بھائی یا بہنیں پیرانارمل ایکٹیویٹیز کا شکار ہیں تو اس سے فوری شفا صرف روحانی طریقہ علاج سے ہی ممکن ہے، اور اس کا صحیح روحانی علاج آیت الکرسی اور یا جبارو کا وظیفہ اور نقش ہے۔ وظیفہ کے لیے آپ کسی بھی دن عشاء کی نماز کے بعد اول 11 مرتبہ درود ابراہیمی پڑھیں۔ اس کے بعد آپ 2 نفل نماز ہدیہ محمد و آل محمد اس طرح ادا کریں کہ دونوں رکعت میں سورہ فاتحہ پڑھنے کے بعد 7 مرتبہ آیت الکرسی پڑھیں اور سلام پھیرنے کے بعد 313 مرتبہ اسم اعظم یا جبارو اور 41 مرتبہ آیت الکرسی پڑھیں اور آخر میں پھر 11 مرتبہ درود ابراہیمی پڑھ کر اس عمل کو مکمل کر لیں۔ اور یہ وظیفہ آپ نے کم از کم 21 دن یا پھر 41 دن تک کرنا ہے، اور آپ آیت الکرسی اور یا جبارو کے تعویذ کو ہم سے منگوا کر اپنے پاس بھی رکھیں اور اپنے گھر میں بھی ضرور رکھیں۔ نقش آیت الکرسی اور یا جبارو کی برکت سے آپ کو جلد ہی ہر قسم کی پیرانارمل ایکٹیویٹی سے نجات حاصل ہو جائے گی اور آپ زندگی میں دوبارہ کبھی پیرانارمل ایکٹیویٹی کا شکار نہیں ہوں گے۔ وظیفہ نمبر 2، اسلامی تعلیمات کے مطابق اللہ پاک نے جن و انس کو اپنی عبادت کے لیے پیدا فرمایا۔ جنات آگ سے بنی مخلوق ہے جس کی خوراک بوسیدہ ہڈیاں اور گوبر ہے۔ ہماری زمین پر انسان سے پہلے جنات آباد تھے، لیکن اللہ کی مرضی یہ تھی کہ زمین پر انسان آباد ہو، اس لیے اللہ پاک نے اپنے فرشتوں کو بھیج کر اس زمین کو جنات اور سرکش شیطانوں سے پاک کر دیا، اور فرشتوں نے بہت بڑے بڑے جنات کو زمین پر موجود غاروں اور خفیہ مقامات پر بند کر دیا۔ بہت سے چھوٹے موٹے جنات بھاگ بھی نکلے جو کہ بعد میں انسانوں کو پریشان کرتے رہے، اور آج بھی وہ جنات انسانوں کو پریشان کرتے ہیں۔ جنات چونکہ انسانی آنکھ سے نہیں دیکھے جا سکتے، اس لیے یہ کہیں بھی آ جا کر کسی بھی انسان کو تنگ کر سکتے ہیں۔ جنات کسی بھی شکل میں کسی کے بھی سامنے آ جا سکتے ہیں، اور یہ کسی بھی انسان کے گھر میں بسیرا بھی کر سکتے ہیں، اور اس کی جان، اولاد، عزت
کاروبار، صحت اور کامیابی کو نقصان بھی دے سکتے ہیں۔ اگر کوئی بھائی یا بہن جنات کی وجہ سے پریشان ہے یا آپ کے گھر میں جنات موجود ہیں تو ان جنات سے حفاظت کا آپ کو یا جبارو کا آسان وظیفہ بتایا جا رہا ہے۔ آپ یہ وظیفہ ضرور کر لیں، انشاءاللہ جنات آپ سے خوف زدہ ہو کر بھاگ جائیں گے اور دوبارہ کبھی پلٹ کر نہیں آ سکیں گے۔ اگر آپ چاہتے ہیں کہ جنات آپ کے گھر سے بھاگ جائیں یا جنات آپ کے گھر کے افراد کو تنگ کرتے ہو یا کسی بھی حوالے سے جنات آپ کی پریشانی کی وجہ بن رہے ہوں تو ان سے فوری نجات کے لیے آپ اللہ پاک کے نام یا اللہ یا جبارو یا حفیظو یا قابضو کا وظیفہ کر لیں۔ وظیفہ کرنے کے لیے آپ کسی بھی دن عشاء کی نماز کے بعد اول و آخر 11 مرتبہ درود ابراہیمی پڑھ لیں اور اس کے بعد آپ 2 نفل نماز ہدیہ محمد والے محمد اس طرح ادا کریں کہ ان دونوں نوافل میں سورہ فاتحہ پڑھنے کے بعد 11 مرتبہ سورہ ناس پڑھیں، سورہ فاتحہ پڑھنے کے بعد 11 مرتبہ سورہ ناس پڑھیں اور سلام پھیرنے کے بعد 1001 مرتبہ یا اللہ یا جبارو یا حفیظو یا قابضو اور 41 مرتبہ سورہ ناس پڑھیں اور آخر میں پھر 11 مرتبہ درود ابراہیمی پڑھ کر اس عمل کو مکمل کر لیں۔ اور یہ وظیفہ آپ نے کم از کم 21 دن تک کرنا ہے اور آپ یا اللہ یا جبارو یا حفیظو یا قابضو کے تعویذ کو ہم سے منگوا کر اپنے پاس بھی رکھیں اور اپنے گھر میں بھی ضرور رکھیں۔ انشاءاللہ جنات اسی وقت آپ کا گھر چھوڑ کر بھاگ جائے گی۔ اگر جنات کسی لڑکے یا لڑکی کے جسم میں آ کر باتیں کرتے ہو یا دھمکیاں لگاتے ہو تو اس کے گلے میں بھی یہ نقش پہنا دیں، انشاءاللہ جنات ان کے جسم کو چھوڑ دیں گے اور وہ دوبارہ کبھی جسم میں داخل نہیں ہو سکیں گے۔ یاد رہے کہ جو بچے سکول میں جاتے ہوں یا کسی کا گزر قبرستان کے قریب سے ہوتا ہو تو وہ بیان کیا گیا نقش اپنے گلے میں ضرور رکھے۔ جس فرد یا جس بچے کے گلے میں بیان کیا گیا نقش ہوگا تو وہ جنات، کالا جادو، نظر بد، شیطانی اثرات اور حادثات سے ہمیشہ اللہ کی حفاظت میں رہے گا۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم۔ جب انسان روشنی کے سامنے آتا ہے تو اس کا ایک سایہ بنتا ہے، اس سائے کو ہمزاد کہتے ہیں۔ لوگ کہتے ہیں کہ جب انسان سو جاتا ہے تو یہ جسم سے الگ ہو جاتا ہے اور یہ جہاں جاتا ہے اور جو کرتا ہے وہ انسان کو خواب کی صورت میں دکھائی دیتا ہے۔ انسانی سایہ کو بعض جادوگر اپنے بس میں کر لیتے ہیں اور اس کے بعد وہ اس سایہ کو جب کسی دوسرے انسان پر مسلط کرتے ہیں تو ہم کہتے ہیں کہ اسے سایہ ہو گیا ہے۔ سایہ کے بارے میں ہمیں قدیم داستانوں میں تفصیل ملتی ہے۔ اس کے علاوہ تاریخ بھی سایہ کے موجود ہونے پر بہت سے شواہد پیش کرتی ہے۔ فلسفی کی قدیم کتابوں کے مطابق جب کچھ نہ تھا تو اندھیرا تھا جو کہ شیطان کے وجود کی عکاسی کرتا تھا۔ اس کے بعد جب روشنی کو پیدا کیا گیا تو اندھیرا ختم ہو گیا، لیکن اگر ہم غور کریں تو روشنی کی موجودگی میں اندھیرا ختم نہیں ہوتا بلکہ ہمیں دکھائی نہیں دیتا۔ اب روشنی کے سامنے موجود ہونے کی وجہ سے کچھ اندھیرا ہمیں ہمارے عکس کی صورت میں دکھائی دیتا ہے۔ یہ ہماری بدروح کا عکس ہے جو کہ ہمارے جسم میں موجود ہے اور اس کا عکس ہمیں روشنی دکھاتی ہے۔ ہر مسلمان جانتا ہے کہ ہمارے پیارے نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا سایہ نہیں تھا۔ اس کے علاوہ ہر موجودہ چیز کا سایہ ہے، جس کا مطلب ہے کہ اس میں بدروح کے کچھ نہ کچھ اثرات موجود ہیں۔ اب قدیم جادوگر اسی سایہ کو ہمزاد کا نام دیتے تھے اور اس کو اپنے بس میں کر کر اس سے کام بھی لیا کرتے تھے، لیکن ان لوگوں کے دنیا سے چلے جانے کے بعد ان کے ہمزاد آزاد ہو
जाते और वो बिला वजह ही हर किसी के लिए परेशानी का बायस बनते थे। इसके अलावा जो लोग मंगल के दिन या ग्रहण के दौरान मरते थे उनके हमजाद भी जादूगर अपने कंट्रोल में कर लिया करते और उसे बावक्ते जरूरत अपने काम लेते थे। अगर किसी फर्द पर हमजाद मुसल्लत हो जाए तो हम उसे साया होना कहते हैं, जिसका इलाज या जब्बारू और आयतुल कुर्सी और सूरह नास में मौजूद है। साया बाज अफराद पर खुद ब खुद भी मुसल्लत हो जाता है। जिन्नात, हमजाद, परियां, बदरुएं और भूत प्रेत वीरान मुकामात, इमारतों और दरख्तों पर रहते हैं। ये आमतौर पर किसी को तंग नहीं करते, लेकिन इनमें से अक्सर बेहद जिद्दी और सरकश होते हैं और जब कोई लड़की, लड़का या बच्चा इनके घर के करीब से गुजरता है तो ये अक्सर उन पर हमला कर देते हैं। इनके हमले का फौरी तौर पर पता नहीं चलता, लेकिन 24 से 48 घंटों में ये जिन्नात या तो मरीज को हर जगह दिखाई देना शुरू हो जाते हैं और या मरीज के जिस्म में आकर उसे परेशान करना शुरू कर देते हैं। अक्सर ऐसे जिन्नात लड़कियों पर आशिक हो जाते हैं और फिर जिंदगी भर उनका पीछा नहीं छोड़ते। इसके अलावा मुअन्निस जिन्नात भी होते हैं जो कि लड़कों पर आशिक हो जाती हैं और फिर उनके कामकाज वगैरह में रुकावटें डालते रहते हैं। हर स्कूल, कॉलेज या यूनिवर्सिटी के किसी न किसी दरख्त पर सरकश जिन्नात जरूर रहते हैं और ये खूबसूरत लड़कों और लड़कियों पर अक्सर आशिक होकर उन्हें अपनी गिरफ्त में ले लेते हैं। लिहाजा हर वालिदैन को चाहिए कि वो अपने बच्चों के गले में या जब्बारू, आयतुल कुर्सी और सूरह नास का नक्श जरूर पहनाएं। अगर किसी के घर पर साया हो गया हो तो उस घर से हर जाने या अनजाने फर्द को खौफ महसूस होने लग जाता है। घर से हल्के अंधेरे में साए से लहराते दिखाई देते हैं और ख्वाबों में भी ऐसे साए या अनजानी औरतें या मर्द दिखाई देते हैं। साया होने की बिना पर घर में घर के तमाम अफराद किसी न किसी हवाले से बीमार रहने लगते हैं और उस घर में बिला वजह की लड़ाई झगड़े होते हैं। साया की वजह से घर में हादसा भी हो सकता है। अक्सर घरों में साया की वजह से पानी या खून के छींटे भी पड़ते हैं और ये इसकी बेहद खतरनाक अलामत है, यानी कि ये अलामत एक वार्निंग मानी जाती है कि उस मकाम को छोड़ दिया जाए। इसी तरह जिन्नात या भूत प्रेत का साया किसी लड़की या लड़के पर हावी हो जाए तो उसे काले साए दिखाई देते हैं। मरीज को ये लगता है कि उसे कोई बुला रहा है। मरीज को कानों में सरगोशियां होती रहती हैं। मरीज को अक्सर दौरे भी पड़ने लग जाते हैं और बाज़ औक़ात जिन्नात मरीज के जिस्म में आकर बोलने भी लग जाते हैं। साया से मरीज के अंदर हर वो बुरी आदत पैदा हो जाती है जो कि उसके ऊपर हावी जिन में मौजूद होती है। साया का इलाज वक्त पर होना जरूरी है। बसूरत दीगर ये आसिब की शक्ल इख्तियार करके मरीज को तमाम जिंदगी के लिए ज़हनी और जिस्मानी तौर पर मफलूज कर सकता है। साया का रूहानी इलाज या जब्बारू और आयतुल कुर्सी और सूरह नास के वजीफा और नक्श में मौजूद है। लिहाजा जिस घर में साया है वहाँ घर का कोई फर्द या जब्बारू और आयतुल कुर्सी और सूरह नास का बताया गया वजीफा कर ले और या जब्बारू, आयतुल कुर्सी और सूरह नास का नक्श भी हमसे मंगवा कर घर में रख दे। वजीफा के लिए आप किसी भी दिन इशा की नमाज के बाद अव्वल 11 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़ें और उसके बाद आप 2 नफल नमाज हदिया मोहम्मद वाले मोहम्मद इस तरह अदा करें कि इन दोनों रकत में सूरह फातिहा पढ़ने के बाद 11 मरतबा सूरह नास पढ़ें और सलाम फेरने के बाद 786 मरतबा या जब्बारू और आयतुल कुर्सी 72 मरतबा और 41 मरतबा सूरह नास पढ़ें और आखिर में फिर 11 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़कर
कर इस अमल को मुकम्मल कर ले और ये वजीफा आपने कम अज कम 21 दिन तक करना है। और आप या जब्बारू और आयतुल कुर्सी और सूरह नास के तावीज़ को हमसे मंगवा कर अपने पास भी रखें और अपने घर में भी जरूर रखें। और अगर घर का कोई फर्द साया से मुतासिर हो चुका है तो उसके गले में भी या जब्बारू और आयतुल कुर्सी और सूरह नास का नक्श पहना दें। इंशाअल्लाह जैसे ही ये नक्श मुबारक आपके पास या घर में रखा जाएगा, जिन्नात, भूत प्रेत या कोई भी हवाई चीज जो आपके लिए साया की वजह बनी है फौरी भाग जाएगी। असल में या जब्बारू, आयतुल कुर्सी और सूरह नास जिन्नात, भूत प्रेत और हर हवाई चीज की मौत है। जहाँ या जब्बारू और आयतुल कुर्सी और सूरह नास की रूहानियत होती है, वहाँ कोई भी हवाई चीज आने की जुर्रत नहीं कर सकती। वजीफा नंबर 4। आज की इस वीडियो में हम आपको बताएंगे कि आसेब होता क्या है, आसेब की अलामात क्या है और आसेब का तोड़ क्या है। ऐसे अफराद जो दिल में बदले या इंतकाम की आग रख कर दुनिया से जाते हैं तो उन अफराद की रूहें या हमजाद अक्सर आसेब बन जाती हैं। और आसेब में सिर्फ हमजाद या रूहें ही मौजूद नहीं होती, बल्कि ये अपने साथ शरीर, जिन्नात, शयातीन और मुख्तलिफ किस्म की मखलूकात को मिला लेते हैं। और जब ये तमाम मखलूकात मिलकर एक होती हैं तो हम उसको आसेब कहते हैं। आसान लफ्जों में हम यूं कह सकते हैं कि तमाम आसेब की बुनियाद कोई हमजाद या कोई बदरू होती है जो किसी भी शख्स पर मौजूद आसेब का निज़ाम चला रहा होता है। और ये आसेब जब किसी के ज़हन में घुस जाते हैं तो ऐसे मरीज को हम आसेब ज़दा कहते हैं। इंसान के दुनिया से जाने के बाद उसकी अकल उसका साथ छोड़ देती है, लिहाजा जब कोई मरने के बाद आसेब बनता है तो वो अक्सर किसी की पहचान करने के काबिल नहीं रहता। उसे अपने दुश्मन की पहचान तो नहीं होती, लिहाजा उसे हर जिंदा इंसान अपना दुश्मन दिखाई देता है। चूँकि आसेब जज्बात और एहसासात से महरूम होते हैं, इसलिए उन्हें किसी को भी नुकसान देते वक्त रहम नहीं आता। आसेब किसी भी मर्द, औरत, बच्चे, बूढ़े और जवान को किसी भी किस्म का नुकसान दे सकते हैं। अक्सर जादूगर मंगल के दिन इंतकाल करने वाले इंसान कसाई या गोरकंद के कफन का टुकड़ा हासिल करके उनकी बदरूहों को अपने बस में कर लेते हैं। और ऐसे आसेब किसी भी फर्द के लिए इंतहाई खतरनाक साबित हो सकते हैं। इसके अलावा गैर मुस्लिम की बदरू और जिन्नात का आसेब भी जानलेवा होते हैं। याद रहे कि आसेब किसी दुश्मन से बदला लेने के लिए एक भयानक और इंतहाई खतरनाक तरीका है। लिहाजा अगर आपकी फैमिली में कोई आसेब ज़दा गुजरा है तो वो आसेब आपको भी परेशान कर सकता है। लिहाजा हर फर्द को या जब्बारू के इस्म आज़म से अपना इलाज जरूर करना चाहिए। आसेब और नफ्सियाती बीमारी या दिमागी बीमारी की अलामात एक ही जैसी होती है, लिहाजा इनके दरमियान तमीज करना बेहद मुश्किल है। इसलिए अगर फर्द आसेब का शिकार है तो उसे रूहानी इलाज के साथ किसी अच्छे डॉक्टर से भी अपना चेकअप करवाना चाहिए। आसेब की अलामात। आसेब की पहली अलामत भूल जाने की आदत है, लिहाजा अगर आपको कुछ देर पहले की बात याद नहीं तो ये आसेब की अलामत हो सकती है। आसेब ज़दा फर्द को नींद नहीं आती या उसे बहुत ही कम नींद आती है। आसेब ज़दा फर्द के जहन में ख्यालात का तूफान हमेशा गर्दिश करता रहता है। इसके अलावा सर दर्द, बिला वजह का खौफ, बुलंद आवाज से खौफ, दिल की धड़कन का तेज रहना और कुछ हो जाने का डर, नींद से डर कर जागना, सोते में दबाव पड़ना, जागते वक्त
काले साए दिखाई देना और मखसूस मुकामात से खौफ का महसूस होना भी है। ये अलामात आसेबज़दा पर इब्तदा में जाहिर होती हैं, जिनको कंट्रोल किया जा सकता है। आसेब जब पूरी तरह फर्द के वजूद पर हावी हो जाता है तो उस वक्त फर्द होशो हवास में नहीं रहता, यानी आसेबज़दा उस वक्त चीखें मारता है, घर से दूर भागता है, गंदी चीजें खाना शुरू कर देता है। आसेब की आखिरी स्टेज पर इस आसेब का इलाज काफी मुश्किल हो जाता है, लिहाजा इसे इब्तदाई स्टेज पर ही कंट्रोल करने की कोशिश करनी चाहिए। आसेब का इलाज आसान नहीं होता, लेकिन इसमें आज़म या जब्बारू के सामने बड़े से बड़े आसेब, साया, जिन्नात और जादूगर खड़े रहने की जुर्रत नहीं कर सकते, और हमने बजाते खुद या जब्बारू की बरकत से बेशुमार आसेब ज़दा शिफायाब होते देखे हैं। साया, आसेब, जिन्नात, नजरे बद और काला जादू का सबसे सख्त और कामयाब इलाज या जब्बारू का इसमें आज़म है, और हर किस्म का जिन, आसेब, बदरू इसमें आज़म या जब्बारू से डरता है, और ये कोई कहने की बात नहीं है। ये या जब्बारू की रूहानी ताकत तब से है जब से अल्लाह की जात है, और या जब्बारू की ये रूहानियत हमेशा कायम रहेगी। वजीफा के लिए आप किसी भी दिन इशा की नमाज के बाद अव्वल व आखिर 11-11 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़े, और दरमियान में आप 2 नफल नमाज हदिया मोहम्मद वाले मोहम्मद इस तरह अदा करेंगे। इन दोनों रकत में सूरह फातिहा पढ़ने के बाद 7-7 मरतबा सूरह इखलास पढ़े, और सलाम फेरने के बाद 1001 मरतबा इसमें आज़म या जब्बारू या काबिजू और 3 मरतबा सूरह जिन पढ़े, और आखिर में फिर 11 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़कर इस अमल को मुकम्मल कर ले। और ये वजीफा आपने कम अज कम 11 दिन करना है, और फिर 11 दिन का वक्फा देकर आपने फिर 11 दिन ये वजीफा करना है, यानी कि टोटल आपने ये वजीफा 22 दिन तक जारी रखना है। इसके अलावा वजीफा शुरू करने से पहले आप हमसे कॉल करके 2 अदद नक्श या जब्बारू या काबिजू और सूरह जिन के बजरिए डाक या TCS मंगवा कर एक नक्श मरीज के गले में पहना दे, और दूसरे नक्श को आप मरीज के कमरे में पाक दीवार पर लगा दें, या फिर घर में किसी भी पाक साफ जगह पर रख दें। इंशाअल्लाह सिर्फ चंद दिनों में अल्लाह की जात आपको आसेब से शिफा भी अता फरमा देंगे, और आप आसेब और उसके बाद असरात से हमेशा महफूज भी रहेंगे। वजीफा नंबर 5। आज की इस वीडियो में आपको शादी खत्म करने के लिए सूरह कुरैश और या जब्बारू का वजीफा हासिल होगा। याद रहे कि बाज़ ख़वातीन शोहर के जुल्म, जिद, गैर इस्लामी मुबाशरत और शक की वजह से बेहद परेशान हो जाती है, और जब ऐसी ख़वातीन की परेशानी किसी सूरत कम नहीं होती तो इस वजह से वो अपनी शादी खत्म करने का फैसला कर लेती है, लेकिन उनका शोहर उनको तलाक नहीं देता, जिसकी वजह से उनकी परेशानी मजीद बढ़ जाती है। लिहाजा अगर किसी बहन का शोहर उस पर तशद्दुद करता है तो ऐसी सूरत में सबसे पहले वजीफा के जरिए शोहर को राह रास्त पर लाने की कोशिश करनी चाहिए, और अगर उसके बावजूद शोहर राह रास्त पर ना आए तो उसके बाद शादी खत्म करने का सोचना चाहिए। लेकिन अगर कोई खातून अपने घर को सलामत रखने की हर कोशिश कर चुकी है और अब उसका शोहर उसे तलाक भी ना दे रहा हो तो ऐसी सूरत में सूरह कुरैश और या जब्बारू का वजीफा के जरिए शादी को खत्म
किया जा सकता है। इसके अलावा बाज ख़वातीन शादी से पहले किसी की शदीद मोहब्बत में मुब्तला होती है और वो उस मोहब्बत में गैर इस्लामी अज़दवाजी ताल्लुक भी बना लेती है। लिहाजा ये लड़कियां किसी भी दूसरे शख्स से अज़दवाजी ताल्लुक किसी भी सूरत में नहीं बनाना चाहती, लेकिन बाज़ औक़ात इनकी शादी जबरदस्ती से किसी भी दूसरे शख्स से कर दी जाती है। ऐसी शादी को ना तो ये लड़कियां कबूल करती है और ना ही अपने शोहर से अज़दवाजी रिश्ता कायम करती हैं। ऐसी लड़कियां अपने शोहर को नफरत की निगाह से देखती हैं और जल्द से जल्द अपने शोहर से तलाक हासिल करके उस शख्स से शादी करना चाहती हैं जिन्हें वो पसंद करती हैं। हमें नहीं लगता कि शादी खत्म करने की ये कोई इस्लामी वजह है। लिहाजा लड़कियों को अपने और अपने वालिदैन की इज्जत के लिए खुद को बदलने की कोशिश करनी चाहिए और अपने शोहर को कुछ वक्त देना चाहिए, क्योंकि वक्त के साथ हर चीज बदल जाती है। लेकिन इसके बावजूद अगर कोई लड़की या लड़का अपनी शादी खत्म करना चाहते हैं तो वो सूरह कुरैश और या जब्बारों का वजीफा करें। इंशाअल्लाह कुछ दिन में वो मुमकिन हो जाएगा जो आपके हक में बेहतर है। अगर आप अपनी शादी जल्दी खत्म करना चाहते हैं तो इस मकसद के लिए आप मंगल के दिन इशा की नमाज के बाद अव्वल व आखिर 10-10 मरतबा दरूद इब्राहिमी पढ़ें और दरमियान में आप 400 मरतबा सूरह कुरैश और 700 मरतबा या जब्बारू या कहारू विर्द करें और ये वजीफा आपने 14 दिन तक जारी रखना है। इंशाअल्लाह 14 दिन में आपकी शादी खत्म होने के लिए असबाब पैदा हो जाएंगे। लेकिन याद रहे कि ये वजीफा सिर्फ इस सूरत में करें जब आपके पास शादी खत्म करने की सही इस्लामी वजह मौजूद हो। या जब्बारू अल्लाह ताला का सिफाती नाम है। इस इसमें मुबारक या जब्बारू को ज़माना-ए कदीम में हर मुश्किल काम को आसान करने के लिए विर्द किया जाता रहा है और ये इसमें मुबारक हर मुश्किल की आसानी के लिए बेहद मुजरब है। बाज़ अफराद ऐसे हैं जो कि काला जादू का तोड़ करने या करवाने के सिलसिले में हर जायज़ व नाजायज़ काम कर लेने की वजह से अपनी परेशानी को बढ़ा लेते हैं। उनको अपनी परेशानी के हल के लिए कोई भी सूरत नजर नहीं आती, क्योंकि वो हर सूरत को आजमा चुके होते हैं। यानी वो अपनी परेशानी के हल के लिए हर हरबा इस्तेमाल कर चुके होते हैं। लिहाजा ऐसी सूरत में उनको सिर्फ या जब्बारू का विर्द करने की जरूरत होती है, क्योंकि अल्लाह ही बिगड़े हुए काम को संवारने की ताकत रखता है। लिहाजा अगर किसी फर्द को उसकी बेहद कोशिश के बावजूद काला जादू से शिफा नहीं मिल रही तो वो 14 दिन तक इसमें आजम या जब्बारू का वजीफा करे। इंशाअल्लाह 14 दिन में अल्लाह की जात आपको जादू से शिफा अता फरमा देंगे और काला जादू की वजह से उसके जो जो काम खराब हुए हैं वो भी सही हो जाएंगे। काला जादू अगर अपनी मुद्दत पूरी कर ले तो कहा जाता है कि कभी जादू खत्म नहीं होता, लेकिन कदीम औलिया अल्लाह फरमाते हैं कि काला जादू अपनी मुद्दत खत्म करे या ना करे, ये जानलेवा हो या ना हो, इसमें आजम या जब्बारू का वजीफा की बरकत से आप इस जादू का अपने जिस्म और अपने घर से जड़ से खात्मा कर सकते हैं। लिहाजा आप जुमा के दिन इशा की नमाज अदा करने के बाद अव्वल व आखिर 10-10 मरतबा दरूद इब्राहिमी विर्द करें और दरमियान में आप 1643 मरतबा या जब्बारू मोहब्बत से विर्द करें। ये वजीफा आपने 21 दिन तक लगातार जारी रखना है। इंशाअल्लाह 21 दिन में आपको हर किस्म के जादू से अल्लाह की जात शिफा अता फरमा देंगे और आइंदा जिंदगी आप पर काला जादू असर भी नहीं करेगा। ये वजीफा शुरू करने से पहले आप 2 अदद नक्श या जब्बारू मंगवा कर अपने पास भी रखें और अपने घर में भी रख ले। फिर आप ये वजीफा शुरू करें ताकि वजीफा में
آپ کو ناکامی کا سامنا نہ کرنا پڑے۔ انشاءاللہ یا جبارو کے نقش اور وظیفہ کی برکت سے اللہ کی ذات آپ کو کالا جادو اور اس کے بعد اثرات سے شفا عطا فرما دیں گے اور آپ آئندہ زندگی کالا جادو، دشمن کے شر اور شرارت سے بھی محفوظ رہیں گے۔ اسم اعظم یا جبارو کے نقش اور وظیفہ کی برکت سے آپ کو موجودہ پریشانیوں جیسے جادو، جنات، دشمن، نظر بد سے بھی نجات مل جائے گی اور آپ کی جو حاجت جائز ہوگی وہ بھی اللہ کے حکم سے آپ کو حاصل ہو جائے گی۔ وظیفہ نمبر 7، بعض بہنوں کے شوہر بہت خوبصورت، ہینڈسم اور جوشیلے ہوتے ہیں۔ ان کا لباس، بات کرنے کا سٹائل سب پرکشش ہوتا ہے، لیکن ان کے پاس صبح کے ناشتے کے پیسے نہیں ہوتے۔ اس کی وجہ یہ ہوتی ہے کہ وہ رزق روزی کے لیے کوئی بھی کام نہیں کرتے۔ اس کی وجہ یہ ہوتی ہے کہ وہ رزق روزی کے لیے کوئی بھی کام نہیں کرتے، بلکہ دوپہر 12 بجے کے بعد سو کر اٹھتے ہیں۔ اس کے بعد بیوی کو 4 گالیاں دیتے ہیں، لہٰذا بیوی ان کے لیے ناشتے کا بندوبست کرتی ہے اور ناشتہ کرنے کے بعد وہ آوارہ دوستوں کی محفل میں گپ شپ اور آوارہ گردی کرنے کے لیے اس شان سے جاتے ہیں جیسے کہ وہ آفس میں جا رہے ہوں۔ لہٰذا اگر کوئی بہن اپنے شوہر کے کام نہ کرنے کی وجہ سے پریشان ہے تو وہ یا رزاقو یا قابضو یا جبارو یا قہارو کا وظیفہ صرف 14 دن تک کرے۔ انشاءاللہ صرف 14 دن میں اللہ کی ذات آپ کے شوہر کو ہدایت عطا فرما دیں گے اور وہ سنجیدہ ہو کر اپنے روزگار کو بھی تلاش کرے گا اور اس پر پابند بھی رہے گا۔ اس کے علاوہ اس وظیفہ کی برکت سے شوہر تمام زندگی اپنی بیوی سے محبت بھی کرتا رہے گا۔ شوہر اپنی ذمہ داری کو سمجھے اور وہ سنجیدہ ہو کر اپنے روزگار کی تلاش کرے تو اس کے لیے اسم اعظم یا رزاقو یا قابضو یا جبارو یا قہارو کا وظیفہ سب سے افضل ہے۔ اس وظیفہ کے لیے آپ جمعہ کے دن فجر کی نماز کے بعد اول و آخر 3 مرتبہ درود ابراہیمی ورد کریں اور درمیان میں آپ 300 مرتبہ یا رزاقو یا قابضو یا جبارو یا قہارو اور 7 مرتبہ آیت الکرسی کا ورد کریں۔ یہ وظیفہ آپ نے دن میں کسی بھی 2 فرض نماز کے بعد دہرانا ہے اور اس پورے وظیفے کو آپ نے 14 دن تک کرنا ہے۔ انشاءاللہ 14 دن سے پہلے ہی اللہ کی ذات آپ کے شوہر کو ہدایت عطا فرمائیں گے اور وہ اپنی ذمہ داریاں سمجھنے لگے گا اور زیادہ سے زیادہ رزق حاصل کرنے کی کوشش بھی کرے گا۔ اس کے علاوہ شوہر جب تک زندہ رہے گا صرف اپنی بیوی سے محبت کرے گا۔ وظیفہ میں کامیابی کے لیے یہ وظیفہ شروع کرنے سے پہلے آپ یا رزاقو یا قابضو یا جبارو یا قہارو کے 2 عدد نقش بذریعہ ڈاک یا TCS منگوا کر اپنے گھر میں بھی رکھیں اور اپنے پاس بھی رکھیں۔ وظیفہ نمبر 8، شوہر اگر اپنی بیوی سے حد سے زیادہ بدتمیزی کرتا ہے اور وہ کسی بھی طرح اپنی بدتمیزی سے باز نہ آ رہا ہو تو یہ شوہر پر کالا جادو ہونے کی علامت ہے۔ لہٰذا ایسی صورت میں شوہر کی زبان بندی کرنے کے لیے اور شوہر کو کالا جادو کے اثرات سے بچانے کے لیے آپ یا جبارو کا ورد کریں۔ شوہر کی محبت اور زبان بندی کے لحاظ سے وظیفہ یا جبارو کے آپ کو بے شمار فائدے حاصل ہوں گے، جن میں سے چند درج ذیل ہیں۔ اس وظیفہ کی برکت سے شوہر کی زبان میں مٹھاس آ جائے گی اور وہ بیوی سے ہمیشہ محبت سے بات کرے گا۔ اکثر شوہر اپنی بیوی سے بیزاری میں آ کر چڑچڑے پن کا شکار ہو جاتے ہیں اور وہ گھر میں آتے ہیں تو گھر میں بے سکونی کا ماحول برپا
کر دیتے ہیں۔ وظیفہ یا جبارو ایسے افراد کو موم کی طرح پگھلا کر ان کے دل میں انشاءاللہ بیوی کی بے حد محبت بھر دیتا ہے، یعنی شوہر بیوی کو دیکھ کر ہمیشہ مسکرائے گا، بیزار نہیں ہوگا۔ شوہر ہر کسی سے زیادہ اپنی بیوی کو اہمیت دے گا اور کسی کے پیچھے لگ کر کبھی بھی اپنی بیوی کی تذلیل نہیں کرے گا۔ شوہر بات بات پر اپنی بیوی کو طلاق کی دھمکی نہیں دے گا۔ شوہر اپنی بیوی کی کسی بات سے ناراض نہیں ہوگا۔ شوہر اپنی بیوی کی کسی بات کو رد نہیں کرے گا۔ شوہر کسی کے سامنے اپنی بیوی سے تلخ بات نہیں کرے گا۔ اس وظیفہ کی برکت سے شوہر پر جادو اثر نہیں کرے گا، اور اگر اس پر جادو کے اثرات ہیں تو وہ بھی ختم ہو جائیں گے۔ الغرض یہ وظیفہ شوہر اور بیوی کے حوالے سے ہر پریشانی کا حل ہے، اس لیے ہر بہن کو چاہیے کہ وہ اس وظیفہ کو ضرور کر لیں۔ انشاءاللہ جیسے ہی وظیفہ شروع ہوگا آپ کے شوہر کو کالا جادو سے نجات مل جائے گی، اور اس کے بعد آپ خود دیکھیں گی کہ آپ کے شوہر کی زبان میں کتنی نرمی آ چکی ہے۔ اس وظیفہ کی برکت سے شوہر اور بیوی میں محبت پیدا ہو جائے گی، اور شوہر تا زندگی اپنی بیوی کی بات مانتا رہے گا۔ وظیفہ یا جبارو ہر شادی شدہ بہن کے گھر کا سکون ہے، اور یہ وظیفہ ہر بہن کو ضرور کرنا چاہیے تاکہ شوہر کی زبان بندی رہے اور شوہر اپنی بیوی پر کبھی شک نہ کرے، اور شوہر اپنی بیوی کو خرچہ بھی وقت پر دیتا رہے۔ وظیفہ کے لیے آپ کسی بھی دن عشاء کی نماز کے بعد اول 11 مرتبہ درود ابراہیمی پڑھیں، اور درود ابراہیمی پڑھنے کے بعد آپ 2 نفل نماز ہدیہ محمد والے محمد اس طرح ادا کریں کہ آپ 2 نفل نماز ہدیہ محمد والے محمد اس طرح ادا کریں کہ ان دونوں رکعت میں سورہ فاتحہ پڑھنے کے بعد 11 مرتبہ سورہ اخلاص پڑھیں، اور سلام پھیرنے کے بعد آپ 786 مرتبہ یا جبارو اور یا ودودو 72 مرتبہ اور 41 مرتبہ سورہ اخلاص پڑھیں، اور آخر میں پھر 11 مرتبہ درود ابراہیمی پڑھ کر اس عمل کو بند کر دیں۔ اور یہ وظیفہ آپ نے کم از کم 21 دن تک لگاتار جاری رکھنا ہے۔ وظیفہ میں ناکامی سے بچنے کے لیے آپ یا جبارو یا ودودو اور سورہ اخلاص کے تعویذ کو بذریعہ ڈاک یا TCS منگوا کر اپنے پاس بھی رکھیں اور اپنے گھر میں بھی ضرور رکھیں۔ وظیفہ نمبر 9، کسی بھی 2 لوگوں میں جدائی ڈالنے کا وظیفہ، یعنی کسی انسان کو غلط کام کرنے سے روکنے اور اس کے متعلق اس کے ذہن اور دل میں نفرت پیدا کرنا ہے۔ بہت سے والدین اولاد کی وجہ سے پریشان رہتے ہیں کیونکہ ان کی اولاد کسی ایسے فرد کو پسند کر بیٹھتی ہے جو ان کی اولاد کے حق میں بہتر نہیں ہوتا۔ اولاد کی ضد، اولاد کی ہٹ دھرمی والدین کے ذہن کو کشمکش کا شکار رکھتی ہے، اور والدین اولاد کی وجہ سے فکر مند رہتے ہیں اور ایسے حل تلاش کرتے ہیں جس سے ان کی اولاد کے دل و دماغ سے اس شخص کا خیال ہمیشہ کے لیے نکل جائے، لیکن ایسا نہیں ہوتا۔ ماں باپ کی کوششیں رائگاں جاتی ہیں۔ اس کے علاوہ بعض شوہر حضرات بھی گھر سے باہر کسی دوسری عورت کی محبت میں مبتلا ہو جاتے ہیں۔ خوبصورت اولاد اور وفا شعار بیوی کو بھول کر کچھ دنوں کی محبت کو اصل سمجھنے لگتے ہیں، اور جس بیوی نے ان کے گھر کو سنبھالا ہوتا ہے اس سے اکتاہٹ کا اظہار کرتے ہیں، بات بات پر طنزیہ فکر استعمال کرتے ہیں، اور بیوی کو اپنے برے رویے سے تکلیف دینے کی پوری کوشش کرتے ہیں تاکہ بیوی خود ہی اس کی جان چھوڑ دے اور شوہر اپنی نئی پسند کو گھر لے آئے۔ والدین اولاد کی غلط پیش رفت اور بیوی اپنے شوہر کو غیر عورت سے بچانے کے لیے وہ سب کچھ کرتی ہے جس سے
उसे उम्मीद होती है कि उसका शौहर दूसरी औरत के जाल से निकलकर बीवी की तरफ दोबारा राग़िब हो जाएगा, लेकिन वालिदैन और बीवियों की ये ख्वाहिश पूरी नहीं होती, क्योंकि शौहर के दिल में गैर औरत की मोहब्बत इस कदर ज्यादा हो जाती है कि वो चाहते हुए भी इससे बच नहीं पाता। इसी तरह औलाद किसी गलत इंसान की मोहब्बत की तरफ राग़िब होकर वालिदैन की मोहब्बत को भूल जाती है और कुछ वक्त से मिले हुए शख्स को ही अपना सब कुछ समझ लेती है। ये मसला कोई छोटा मसला नहीं है, बल्कि इसका हल वक्त पर निकालना बहुत जरूरी है, क्योंकि ये मसले इंसान की अच्छी खासी चलती हुई जिंदगी को तबाही की तरफ ले जाते हैं। और हमने ऐसे बहुत से वालिदैन देखे हैं जिनकी औलाद ने गैर की मोहब्बत को पाल कर और अपना मानकर अपनी जिंदगी तबाह कर ली है। और ऐसी बीवियां भी हमारे पास आई हैं जिनके शौहर ने अपनी औलाद और वफादार बीवी को छोड़कर गैर औरत को तरजीह दी है। इसलिए आज हम आपको एक ऐसा बाबरकत और फवायद का हामिल अमल बताएंगे जिससे वालिदैन और बीवी की परेशानी हमेशा के लिए खत्म हो जाएगी, औलाद के दिल से गैर की मोहब्बत खत्म हो जाएगी और औलाद वालिदैन के कहे पर चलेगी। बीवी को उसके शौहर की मोहब्बत हमेशा के लिए हासिल हो जाएगी और शौहर का दिल और दिमाग गैर औरत की तरफ से खुद ही मुतनफिर हो जाएगा और आपकी डगमगाती जिंदगी फिर से खुशगवार बन जाएगी। गैर ताल्लुकात को खत्म करने, औलाद और शौहर को गलत लोगों से जुदा करने और उनका दिल अच्छे काम की तरफ लाने के लिए या जब्बारू का वजीफा और तावीज़ बेहद मुजरब है। ये वजीफा रूहानी बरकत का हामिल और बिगड़े हुए मामलात की बहाली, किसी शख्स को सिरात मुस्तकीम पर लाने और गलत कामों से दिल को फेरने के लिए बहुत ही पुरतासीर है। वजीफा के लिए आप किसी भी दिन इशा की नमाज के बाद अव्वल 11 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़े। दुरूद इब्राहिमी पढ़ने के बाद आप 2 नफल नमाज हदिया मोहम्मद वाले मोहम्मद इस तरह अदा करें कि इन दोनों नवाफिल में आप सूरह फातिहा पढ़ने के बाद 7 मरतबा सूरह इखलास पढ़ें और सलाम फेरने के बाद आप 313 मरतबा या जब्बारू और या काबिजू 101 मरतबा और 41 मरतबा सूरह लहब पढ़ें और आखिर में फिर 11 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़कर इस अमल को मुकम्मल कर लें। और ये वजीफा आपने कम अज कम 21 दिन करना है। वजीफा में नाकामी से बचने के लिए आप या जब्बारू या काबिजू और सूरह लहब के तावीज को बजरिए डाक या TCS मंगवा कर अपने पास भी रखें और अपने घर में भी जरूर रखें। इन नकूश पर आप उन अफराद का नाम तहरीर कर लें जिनके दरमियान जुदाई करना जरूरी है। इंशाअल्लाह अगर आपका जुदाई करने का मकसद सही हुआ तो ये जुदाई जरूर होगी। याद रहे कि अगर कोई शख्स ये सोचता है कि इस नक्श के जरिए वो मियां बीवी और वालिदैन की उसकी औलाद से जुदाई करवाएगा तो ऐसा हरगिज नहीं होगा। वजीफा नंबर 10, अगर कोई बहन ऐसी है जिसके ससुराल वालों ने उसको तंग किया हुआ है, बात बात पर ताने कसते हैं, बेजात तंग करते हैं, उसकी इज्जत और नफ्स को बुरी तरह से मजरूह करते हैं, गालियां देते हैं या उसके माँ बाप के खिलाफ उल्टी सीधी बातें करते हैं, ऐसे में उस बहन को चाहिए कि वो ये वजीफा कर ले। इंशाअल्लाह इस वजीफा को करने के बाद उस बहन का रोबो दबदबा तमाम ससुराल वालों के दिल में अल्लाह के हुक्म से बैठ जाएगा और वो इस पर ताने कसना छोड़ देंगे और उससे प्यार, इज्जत, मोहब्बत और एहतराम से पेश आया करेंगे। वजीफा के लिए आप किसी भी दिन इशा की नमाज के बाद अव्वल 11 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़ें और उसके बाद आप 2 नफल नमाज हदिया मोहम्मद वाले मोहम्मद इस तरह अदा करें कि इन दोनों नवाफिल में सूरह फातिहा पढ़ने
اٹھنے کے بعد 7 مرتبہ سورہ فیل پڑھے اور سلام پھیرنے کے بعد 101 مرتبہ یا جبارو اور یا قابضو کو 101 مرتبہ اور 11 مرتبہ سورہ فیل پڑھے اور آخر میں پھر 11 مرتبہ درود ابراہیمی پڑھ کر اس عمل کو مکمل کر لیں اور یہ وظیفہ آپ نے کم از کم 21 دن تک کرنا ہے۔ وظیفہ میں ناکامی سے بچنے کے لیے آپ یا جبارو یا قابضو اور سورہ فیل کے تعویذ کو بذریعہ ڈاک یا TCS منگوا کر اپنے پاس بھی رکھیں اور اپنے گھر میں بھی ضرور رکھیں۔ ان نقوش پر آپ ان افراد کا نام تحریر کر لیں جن کی زبان بندی کرنا ضروری ہے۔ انشاءاللہ صرف چند دن میں سب کی زبان بند ہو جائے گی۔ وظیفہ نمبر 11، اگر آپ نے اپنے کسی بھی مسئلے کے حل کے لیے صحیح وظیفہ منتخب کر لیا ہے تو اس وظیفہ میں کامیاب ہونے کے لیے آپ کو وظیفہ کے دوران 10 شرائط کو ذہن میں ضرور رکھنا ہوگا۔ یہ 10 شرائط آپ کو اس ویڈیو میں ملیں گی۔ وظیفہ کی اہم شرائط جاننے سے پہلے اگر آپ زندگی میں کسی بھی وظیفہ میں کامیاب ہو جائیں تو یہ وظیفہ آپ کو زندگی بھر ہر قسم کے فوائد فراہم کرے گا، لیکن ہر کوئی وظیفہ میں کامیابی حاصل نہیں کر سکتا کیونکہ ہر کوئی وظیفہ میں کامیابی کے راز نہیں جانتا۔ اگر ہر کوئی وظیفہ میں کامیابی کے راز جان لیتا تو آج دنیا کا ہر انسان پراسرار طاقتوں کا مالک ہوتا۔ یعنی کہ وظیفہ میں کامیابی آسان نہیں ہے، لیکن اگر کوئی صرف 1% بھی وظیفہ میں کامیاب ہو جائے تو یہ اس کی زندگی کی تمام مشکلات کو آسان بنانے کے لیے کافی ہے۔ لہٰذا آج کی اس ویڈیو میں ہم آپ کو وظیفہ کے دوران ذہن میں رکھنے والی 10 اہم شرائط بیان کریں گے۔ اگر آپ ان 10 شرائط میں سے کسی ایک پر بھی عمل نہیں کرتے تو ممکن ہے کہ آپ وظیفہ میں کامیاب نہ ہوں۔ وظیفہ کی 10 شرائط یہ ہیں۔ وظیفہ کی سب سے پہلی اور اہم شرط نماز کی پابندی ہے، اور اگر وظیفہ کے دوران آپ کی نماز قضا ہو جائے تو آپ کو وظیفہ کا فائدہ نہیں ملے گا، چاہے نماز کرنے کی وجہ مجبوری ہو یا آپ نے جان بوجھ کر نماز قضا کی ہو۔ دونوں صورتوں میں آپ کا وظیفہ بے فائدہ ہوگا۔ جہاں آپ نے وظیفہ شروع کیا ہو کوشش کریں کہ وہاں پر کوئی بھی آپ کو تنگ کرنے والا نہ ہو۔ نمبر 3، ڈرامے، فلمیں اور گانے وظیفہ میں کامیابی کے امکانات کو کم کر دیتے ہیں۔ نمبر 4، وظیفہ کے دوران اپنے کپڑوں اور جسم کو پاک صاف رکھنا بے حد ضروری ہے۔ نمبر 5، اگر آپ کو یقین ہے کہ آپ کے پاس موجود رقم حلال ذرائع سے حاصل کی گئی ہے تو ہی آپ اسے کھانے کی اشیاء خریدنے کے لیے استعمال کر سکتے ہیں۔ نمبر 6، وظیفہ کے دوران کسی قسم کا پرفیوم، حرام غذا اور ایسی غذائیں جو منہ سے بدبو پیدا کریں جیسا کہ پیاز اور مولی وغیرہ کا استعمال ہرگز نہ کریں۔ نمبر 7، خوشبو روحانیت کی غذا ہے اور وظیفہ کے دوران خوشبو کا استعمال بے حد ضروری ہے، لیکن خوشبو قدرتی ہونی چاہیے۔ لوبان، زعفران، عنبر، گلاب اور مشک کا استعمال قدیم زمانے سے وظیفہ کے دوران کیا جا رہا ہے اور ان کا ذکر واضح موجود ہے۔ نمبر 8، جھوٹ، غیبت، گالی اور حسد کی وجہ سے وظیفہ کی برکتیں رک جاتی ہیں۔ نمبر 9، وظیفہ کے دنوں میں کم بولنے اور کم سونے کی کوشش کریں۔ نمبر 10، فارغ وقت میں درود شریف کثرت سے پڑھیں۔ وظیفہ شروع کرنے سے پہلے آپ کو وظیفہ کی حقیقت معلوم ہونی چاہیے۔ بیان کردہ شرائط پر عمل کرنے کے بعد وظیفہ میں کامیاب ہونے کے امکانات 70% تک بڑھ جاتے ہیں۔ وظیفہ کی حقیقت کو سمجھیں اور وظیفہ کے خوف سے نجات پائیں۔ وظیفہ میں کامیابی کی سب سے اہم شرط یہ ہے کہ اپنے عقائد کو وظیفہ کے حوالے
से दुरुस्त करें। आम लोग वजीफा का मतलब नहीं जानते, लेकिन बड़े बड़े वज़ाइफ शुरू कर देते हैं और वजीफा के बारे में गलत ख्यालात की वजह से ही ज्यादातर लोग नुकसान उठाते हैं। कुछ लोग समझते हैं कि वजीफा के दौरान चुड़ैलें, भूत या जिन्नात जाहिर होकर इंसान को डराते हैं और इसी वजह से कुछ लोगों को दिल का दौरा भी पड़ जाता है, लेकिन ऐसा कुछ नहीं है। जो लोग वजीफा का तजर्बा नहीं रखते वो अक्सर चुड़ैलों, जिन्नात और भूतों को हकीकत समझकर खुद को नुकसान पहुंचाते हैं। वजीफा के दौरान खौफ, बिगड़े ख्यालात, वसवसों और हर बेकार सोच इंसान के अक्ल शऊर पर पर्दा डाल देते हैं, जो किसी इंसान की नाकामी के वजह होते हैं। लिहाजा वजीफा के दौरान खौफ महसूस करना या डरावना ख्वाब देखना वजीफा का हिस्सा है, लेकिन ये हकीकत नहीं है, बल्कि ये वो ख्यालात हैं जो किसी की बदकिस्मत जिंदगी की वजह होते हैं। लिहाजा जब ऐसे ख्यालात वजीफा के जरिए इंसानी दिमाग से निकाले जा रहे होते हैं तो इंसान को खौफ महसूस होता है, लेकिन अगर कोई फर्द ऐसे खौफ को हकीकत समझ ले तो ये फर्द के लिए नुकसानदेह हो सकता है। लिहाजा किसी भी वजीफा को शुरू करने से पहले अपने अकीदे को जरूर दुरुस्त कर लें। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलामु अलैकुम। बाज़ अफराद की तबीयत ऐसी होती है कि जब वो किसी मासूम फर्द को परेशानी देते हैं तो उनको इस हरकत की वजह से दिली सुकून मिलता है। लिहाजा वो दिली सुकून हासिल करने के लिए किसी भी फर्द के लिए परेशानी की वजह बन सकते हैं। अगर किसी फर्द का दुश्मन ऐसा है कि वो किसी पर जुल्म करके सुकून महसूस करता है तो ये बात तय है कि वो कभी भी अपनी बुरी हरकत से बाज नहीं आएगा। याद रहे कि किसी फर्द को अजियत देकर खुश होने की फितरत जिस इंसान में जिंदा हो जाती है वो अपनी आखिरी सांस तक दूसरों की मामूली बातों को बुनियाद बनाकर उनकी जान, औलाद, माल, घर और इज्जत को नुकसान देने की कोशिश करता है। ऐसा दुश्मन अगर कमजोर है तो वो काला जादू का सहारा लेकर मासूम अफराद पर जुल्म करता है और अपनी फितरत को सुकून देता है। याद रहे कि ऐसे अफराद बेहद शातिर ज़हन के मालिक होते हैं और किसी भी आम फर्द को उनकी शख्सियत का सही अंदाजा नहीं होता, बल्कि ये लोग मुआशरे में बेहद इज्जत की निगाह से देखे जाते हैं, जिसकी वजह से कोई भी शख्स इनकी फितरत के भयानक पहलू का अंदाजा नहीं कर सकता। लिहाजा ऐसे दुश्मन को जब तक तबाह ना किया जाए इनके शर से नहीं बचा जा सकता। अगर कोई भाई या बहन अपने किसी दुश्मन की वजह से परेशान है तो ऐसे दुश्मन से निजात और हिफाजत सिर्फ और सिर्फ या जब्बारू के वजीफा के जरिए ही मुमकिन है। लिहाजा आज की इस वीडियो में आपको ऐसा या जब्बारू का वजीफा हासिल होगा जिसकी वजह से आपका जालिम दुश्मन खुद ब खुद और हमेशा के लिए तबाह बर्बाद हो जाएगा। अल्लाह को उसके नाम से मदद के लिए पुकारना एक दुआ है। लिहाजा अगर जालिम दुश्मन से निजात के लिए अल्लाह से मदद हासिल करना चाहते हैं तो उसके लिए बेहतरीन दुआ या जब्बारू का वजीफा है। या जब्बारू अल्लाह पाक का बेहद जलाली सिफाती नाम है। जो शख्स या जब्बारू का विर्द करता है उसके दुश्मन खुद ब खुद तबाह बर्बाद हो जाते हैं। लेकिन याद रहे कि या जब्बारू का विर्द करने से आपके सिर्फ वही दुश्मन तबाह बर्बाद हो सकते हैं जो कि आप पर मुसलसल जुल्म सितम
कर रहे हैं, लिहाजा आप मंगल या सोमवार को ईशा की नमाज के बाद सबसे पहले 10 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़ें। उसके बाद आप 100 मरतबा सूरह कौसर तिलावत करें। उसके बाद आप 4000 मरतबा इस्म आज़म या जब्बारू का विर्द करें और आखिर में आप दोबारा 10 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़ें। बयान किया गया रूहानी अमल आप 7 दिन तक जारी रखें। इंशाअल्लाह 7 दिन के बाद आपको आपके हर दुश्मन से निजात मिल जाएगी और आपके जालिम दुश्मन खुद ब खुद तबाह होना भी शुरू हो जाएंगे। अगर किसी मियाँ बीवी में लोगों ने जादू के जरिए लड़ाई करवा दी हो, मियाँ बीवी में हर वक्त नाइतफाकी रहती हो, शोहर बीवी से लड़ता हो, उसको गालियां देता हो, ऐसे में उस बहन को चाहिए कि वो भी या जब्बारू का बयान किया गया वजीफा कर ले। इंशाअल्लाह ना सिर्फ शोहर बल्कि जिंदगी के तमाम मामलात पर उस बहन का मुकम्मल गलबा होगा और जादू करवाने वाले तमाम दुश्मनों का मुंह काला होगा। और इस पढ़ाई को मुकम्मल करने के बाद हर एक पर आपका एक अलग ही रोबो दबदबा होगा और आप तमाम दुश्मनों पर अल्लाह के हुक्म से हमेशा गालिब रहेंगी। इस भागती दौड़ती जिंदगी में जहां इंसान को दुनियावी मसाइल दरपेश हैं, वहां बहुत से लोगों को रूहानी मसाइल का भी सामना है। इन रूहानी मसाइल में नजरे बद, काला जादू और बंदिश के असरात ना सिर्फ अहम हैं बल्कि इनसे हर फर्द किसी न किसी लिहाज से मुतासिर भी जरूर है, लेकिन इससे भी ज्यादा बद असरात वहम के इंसानी जिंदगी पर असरअंदाज होते हैं। यानी कि बाज लोग वहम और सुनी सुनाई बात को अपने जहन पर इतना सवार कर लेते हैं कि उन्हें लगता है कि वाकई ही उन पर जादू है और वो बदअसरात का शिकार हैं, जबकि ये सिर्फ उनका वहम होता है जो इंसान को ऐसी बातों पर यकीन करने पर मजबूर कर देता है जिसका हकीकत में वजूद नहीं होता। लेकिन बाज लोगों के साथ हकीकत में ऐसे रूहानी मसाइल होते हैं जिनको वो समझ ही नहीं पा रहे होते, लिहाजा वो अल्लाह की कलाम से हटकर अपनी परेशानी का हल तलाश करने की कोशिश करते हैं, जिनकी वजह से उनका बहुत वक्त जाया होने की बिना पर उनकी परेशानी उनके वजूद और घर में बसेरा कर लेती है और इसके बाद वो परेशानी आसानी से फर्द का पीछा भी नहीं छोड़ती। ऐसी ही परेशानियों में एक परेशानी काला जादू भी है, जिसकी वजह से फर्द की जिंदगी के अहम मामलात में बिगाड़ पैदा हो जाता है। रिस्क में तंगी, कारोबार में नुकसान, मियाँ बीवी के इख्तलाफात, घर के अफराद का एक दूसरे के खिलाफ हो जाना, शादी और रिश्ता में रुकावट का आ जाना और हर काम में नाकामी का सामना होना काला जादू की ही वजह से होता है। लिहाजा इसी काला जादू से निजात और हिफाजत के लिए हम आपको दुआए नादे अली और या जब्बारू का ऐसा आसान अमल बता रहे हैं जिसकी बरकत से आपको ना सिर्फ काला जादू से उसी वक्त निजात मिल जाएगी बल्कि आपकी जान, औलाद, घर, कारोबार और सेहत काला जादू करने वाले और करवाने वाले से हमेशा के लिए महफूज हो जाएंगे। अगर आप चाहते हैं कि आप पर हुए जादू का फौरी तोड़ हो जाए और आइंदा जिंदगी आप पर जो भी जादू करे वो अपने जादू में खुद ही मुब्तला हो जाए, तो इसके लिए आप दुआए नादे अली और या जब्बारू का ये अमल सिर्फ 7 दिन तक कर ले। इंशाअल्लाह 7 दिनों में आपके घर और वजूद से काला जादू का नामो निशान तक मिट जाएगा। इस अमल के लिए आप 2 इंच की लोहे की कील ले लें। उसके बाद आप हर फर्ज नमाज के बाद 21 बार दुरूद इब्राहिमी और 21 बार दुआए नादे अली और 101 मरतबा या जब्बारू मोहब्बत से पढ़कर उस कील पर दम कर दें। ये अमल आपने जुम्मा के दिन से किसी भी फर्ज नमाज के बाद शुरू करना है और
और इसको आने वाले 7 दिन तक हर फर्ज नमाज के बाद अमल करना है, यानी कि इस अमल को आपने 7 दिन तक जारी रखना है। 7 दिन पूरे होने के बाद आपने इस कील को अपने घर के दाखिली दरवाजे के ऊपर दीवार में लगा देना है। ये अमल करने से आपके घर से तमाम बदअसरात भी खत्म हो जाएंगे और आपके घर की रूहानी हिफाजत भी हो जाएगी। मजीद आप नाकामी और परेशानी से बचने के लिए नादे अली और इसमें आजम या जब्बारू का नक्श मुबारक मंगवा कर अपने पास भी रखें और अपने घर में भी लाजमी रखें। बयान किया गया अमल बेहद कदीम जमाना से काला जादू की काटो पलट और जादू से हिफाजत के लिए किया जाता रहा है और आज भी जो भाई या बहनें इस अमल को सिद्के दिल से कर लेते हैं उन्हें काला जादू से उसी वक्त शिफा मिल जाती है। वजीफा नंबर 14। नजरेबाद किसी फर्द की मनफी तवानाई है जो उसकी आंखों के जरिए दूसरे शख्स में दाखिल होकर परेशानी की वजह बनती है। नजरेबाद से हर कोई किसी भी वक्त मुतासिर हो सकता है। दुनिया में बेशुमार लोग नजरेबाद का रोजाना मुशाहिदा करते हैं। नजरेबाद से बचाव के मुख्तलिफ तरीके हैं। उन तरीकों में से एक तरीका में नमक से भी नजरेबाद उतारी जाती है। ये तरीका मुसलमान घरानों में इस्तेमाल किया जाता है, लेकिन ये हदीस में मौजूद नहीं है। चूँकि इन तरीकों में कोई गैर शरई बात नहीं है, लिहाजा इन तरीकों के जरिए नजरेबाद का इलाज करने में कोई हर्ज नहीं। नजरेबाद से निजात के लिए इस्लाम में गुस्ल और नजरेबाद की दुआ का तज़किरा मिलता है। लिहाजा आज की इस वीडियो में हम नजरेबाद उतारने के लिए घरेलू टोटका आपको बताएंगे। नमक किसी भी चीज को साफ करने के लिए बेहतरीन माना जाता है और ख्याल किया जाता है कि बातिन की सफाई के लिए भी नमक का इस्तेमाल बेहतर है। नजरेबाद इंसान की रूह को बीमार करती है और रूह की बीमारी की वजह मनफी तवानाई को माना जाता है और मनफी तवानाई हमेशा नजरेबाद के जरिए फर्द के जिस्म और रूह में दाखिल होती है। लिहाजा रूह की सफाई के लिए नमक का इस्तेमाल कदीम जमाने से होता रहा है और आज भी मुसलमान घरानों में नजरेबाद से निजात के लिए नमक का ही इस्तेमाल किया जाता है। नमक के जरिए नजरेबाद को खत्म करने के लिए आप मरीज को किबला रुख बिठा दें। मरीज के दाएं हाथ में नमक का टुकड़ा पकड़ा दें और मरीज के सामने एक गिलास पानी का रख दें और मरीज को बोलें कि दुरूद इब्राहिमी पढ़ना शुरू कर दें। उसके बाद आप मरीज पर 7 मरतबा सूरह नास और 41 मरतबा या जब्बारू पढ़कर मरीज को भी दम करें और पानी के गिलास पर भी दम करें और मरीज को भी बोलें कि पानी और नमक पर दम कर दे। आखिर में मरीज नमक का ये टुकड़ा पानी के प्याले में डाल दे। 1 दिन के बाद आप इस पानी को किसी दरख्त की जड़ में डाल दें। इंशाअल्लाह 24 घंटे के अंदर अंदर मरीज को नजरेबाद से शिफा हासिल हो जाएगी। लीमू के जरिए नजरेबाद उतारने का तरीका सदियों पुराना है। ये तरीका आज भी मुसलमान घरानों में इस्तेमाल किया जाता है और ये काम भी करता है, लेकिन ज्यादातर ये तरीका हिंदुइज्म में इस्तेमाल किया जाता है। नजरेबाद में कहीं न कहीं बुरी रूहों का अमल दखल होता है और ख्याल किया जाता है कि लीमू बुरी रूहों को दूर करने की ताकत रखता है। नजरेबाद को दूर करने के लिए मरीज को किबला रुख बिठा दें। उसके बाद आप मरीज के सामने एक पानी का प्याला और एक लीमू रख दें। उसके बाद मरीज पर 7 बार आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम
रहीम और 71 मरतबा या जब्बारू पढ़कर दम करें। उसके बाद आप साबित लीमू को मरीज की पेशानी से 7 मरतबा या जब्बारू पढ़ते हुए रगड़ें। उसके बाद आप इस लीमू के 2 टुकड़े करके पानी के प्याले में डाल लें और वो पानी किसी भी जगह पर संभाल कर रख दें। दूसरे दिन उस पानी को आप किसी पौधे या दरख्त की जड़ों में डाल दें। इंशाअल्लाह एक ही दिन ये अमल करने से मरीज को नजर बद से कामिल शिफा हासिल हो जाएगी और ये तरीका आप खुद पर भी कर सकते हैं। वजीफा नंबर 15, मनफी तवनाई हर इंसान के अंदर घर बनाना चाहती है, जबकि मनफी तवनाई किसी शख्स से दूसरे शख्स में सिर्फ नजर बद के जरिए दाखिल हो सकती है। नजर बद हसद के जरिए होती है, जबकि हसद एक मनफी तवज्जो है। यानी जब कोई शख्स किसी से हसद करता है तो वो दर हकीकत किसी के बारे में सोच रहा होता है। दूसरे अल्फाज में हम ये भी कह सकते हैं कि वो अपने ख्यालात के जरिए किसी दूसरे शख्स से जुड़ा हुआ होता है। लिहाजा इसी सोच के जरिए किसी शख्स के अंदर मौजूद मनफी तवन्नाई किसी दूसरे शख्स के जिस्म में दाखिल होकर नजर बद का सबब बनती है। नजर बद ये भी साबित करती है कि हर इंसान अपने अच्छे या बुरे ख्यालात के जरिए दूसरे इंसानों से जुड़ा हुआ होता है। याद रखें कि नजर बद एक बहुत ही पुरस्कार मौजू है, जिसके बारे में हमने अपने YouTube चैनल पर अपने मुशाहिदात शेयर किए हैं और मुस्तकबिल में भी करते रहेंगे। आज की इस वीडियो में हम आपको वो तमाम वजूहात बताएंगे जिनकी वजह से कोई शख्स नजर बद का शिकार हो सकता है। किसी भी शख्स को 6 वजूहात की वजह से नजर बद हो सकती है। नंबर 1, हसद। नंबर 2, गैर जाहिर शुदा तारीफ। नंबर 3, ज्यादा तारीफ करना। नंबर 4, अच्छी किस्मत। नंबर 5, जिस्मानी या ज़हनी कमजोरी। नंबर 6, नफरत। तो अब आपको इन 6 वजूहात के बारे में तफसील से समझाते हैं। तो शुरू करते हैं नंबर 1 से। नंबर 1, हसद। हसद वो जज्बा है जो किसी दूसरे शख्स की कामयाबी, खूबसूरती, खुशी या खुशहाली पर गुस्से की सूरत में जाहिर होता है। हसद को नजर बद की सबसे अहम वजह समझा जाता है। जब कोई शख्स दिल में किसी चीज से हसद करता है तो ये मनफी तवन्नाई पैदा करता है और ये मनफी तवन्नाई उस शख्स की तरफ जाती है जिससे हसद किया जा रहा होता है। लिहाजा ये काफी मुमकिन है कि ये मनफी तवन्नाई किसी दूसरे शख्स के जिस्म में दाखिल होकर नजर बद का सबब बने। ये बात याद रखने की है कि हसद के जरिए पैदा होने वाली मनफी तवन्नाई हसद करने वाले की नजरों के जरिए दूसरे शख्स तक मुंतकिल होकर बदकिस्मती और बुरे एहसासात पैदा करती है। नंबर 2, गैर जाहिर शुदा तारीफ। कुछ सकाफतों में ये माना जाता है कि अगर कोई शख्स किसी चीज को पसंद करे लेकिन उसका इजहार ना करे तो ये भी मनफी तवन्नाई पैदा करती है और नजर बद का सबब बन सकती है। जब कोई शख्स किसी चीज या किसी की खूबी को पसंद करता है लेकिन अपने जज्बात या ख्यालात का इजहार नहीं करता तो ये पसंदीदगी हसद में बदल सकती है। हकीकत में गैर जाहिर शुदा तारीफ के पीछे छुपा हुआ जज्बा हसद ही होता है और हसद मनफी तवन्नाई का जरिया है। ये मनफी तवन्नाई उस शख्स या चीज पर असरअंदाज हो सकती है जिसकी तारीफ की गई हो लेकिन उसे खुलकर बयान ना किया गया हो। इसलिए इस्लामी तालीमात में किसी भी अच्छी या पसंदीदा चीज को देखकर माशाअल्लाह कहने की तरगीब दी गई है ताकि मनफी तवन्नाई या नजर बद से महफूज। नंबर 3, ज्यादा तारीफ करना।
کرنا۔ جب کوئی شخص کسی دوسرے شخص یا چیز کی زیادہ تعریف کرتا ہے تو اس کی تمام توجہ اس شخص پر مرکوز ہو جاتی ہے۔ اس صورت میں کسی شخص کے اندر موجود منفی توانائی دوسرے شخص کی طرف سے اڑان بھر کر نظر بد کا سبب بن سکتی ہے۔ نمبر 4، اچھی قسمت۔ جب کوئی شخص بڑی کامیابی حاصل کرتا ہے تو سب یہ سوچتے ہیں کہ ایسا شخص خوش قسمت ہے، لہٰذا دوسروں کی یہ سوچ کبھی کبھار نظر بد کا سبب بن سکتی ہے۔ زیادہ مشہور افراد کے بیمار ہونے کا امکان زیادہ ہوتا ہے کیونکہ زیادہ لوگ ان کے بارے میں سوچتے ہیں۔ جسمانی یا ذہنی کمزوری۔ کچھ ثقافتوں میں یہ مانا جاتا ہے کہ اگر کوئی شخص بیمار، کمزور یا معذور ہو تو وہ اپنی بیماری یا کمزوری کے بارے میں شدت سے سوچتا ہے۔ جب وہ کسی صحت مند شخص کو دیکھتا ہے تو اس کے دل میں آتا ہے کہ کاش میرے پاس بھی یہ نعمت ہوتی۔ لہٰذا معذور یا بیمار شخص کی ایسی سوچ نظر بد کا سبب بن سکتی ہے۔ نمبر 6، جسمانی کشش۔ کچھ ثقافتوں میں یہ مانا جاتا ہے کہ جسمانی کشش بھی نظر بد کو اپنی طرف کھینچ سکتی ہے۔ اس کی وجہ یہ ہے کہ لوگ خوبصورت افراد کی زیادہ تعریف کرتے ہیں اور اس کی وجہ سے ان سے زیادہ حسد بھی کرتے ہیں۔ نمبر 7، نفرت۔ جب کوئی شخص کسی سے شدید نفرت کرتا ہے تو وہ لاشعوری طور پر اس شخص کے بارے میں سوچ رہا ہوتا ہے جس سے وہ نفرت کرتا ہے، لہٰذا یہ نفرت دوسرے شخص کے لیے نظر بد کا سبب بن سکتی ہے۔ ہم نے آپ کو نظر بد کے اسباب بتا دیے ہیں۔ ان اسباب میں جو چیز مشترکہ ہے وہ انسانی توجہ اور منفی سوچ ہے۔ نظر بد کا گہرائی سے مطالعہ کرنے پر ہمیں پتہ چلتا ہے کہ ہر انسان اپنی منفی سوچ کے ذریعے کم یا زیادہ کسی نہ کسی کو نقصان ضرور پہنچاتا ہے۔ حدیث مبارکہ میں یہ حکم دیا گیا ہے کہ ہر اچھی یا خوبصورت چیز کو دیکھ کر ماشاء اللہ کہو تاکہ دوسرا شخص نظر بد سے محفوظ رہ سکے۔ نظر بد کا علاج۔ نظر بد سے حفاظت اور علاج کا سب سے آسان اور طاقتور ترین روحانی عمل سورہ ناس کا ورد اور سورہ ناس کا نقش ہے۔ یہ دونوں عمل نظر بد کے اثرات کو فوری طور پر ختم کر دیتے ہیں۔ اس کے علاوہ آپ کی زندگی، بچے، گھر اور کاروبار ہمیشہ نظر بد، جادو، چڑیلوں، جنات اور شیاطین سے بھی محفوظ رہتے ہیں۔ حدیث مبارکہ کے مطابق حضور نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے سورہ فلق اور سورہ ناس پڑھنے کا حکم فرمایا۔ سورہ فلق اور سورہ ناس اللہ پاک کی پناہ حاصل کرنے کی دعائیں ہیں، جبکہ کالا جادو اور نظر بد سے شفا صرف اللہ کی پناہ حاصل کرنے میں ہے۔ لہٰذا اگر آپ نظر بد کا شکار ہیں تو نظر بد سے نجات کے لیے آپ سورہ فلق اور سورہ ناس پڑھ کر اپنے جسم پر بھی دم کریں، اور اگر آپ کے بچے نظر بد کا شکار ہیں تو بھی آپ سورہ فلق اور سورہ ناس پڑھ کر ان کو دم کریں۔ انشاءاللہ جلد ہی آپ اور آپ کے بچوں کو نظر بد سے شفا حاصل ہو جائے گی۔ اگر کوئی بھائی یا بہن یا کوئی بچہ بار بار نظر بد کا شکار ہو جاتا ہے تو ایسی صورت میں آپ سورہ ناس کا نقش بذریعہ ڈاک یا TCS منگوا کر اپنے گھر میں بھی رکھیں اور اپنے گلے میں بھی پہنیں۔ سورہ ناس کا نقش نظر بد اور کالا جادو کا سب سے بہترین توڑ ہے۔ وظیفہ نمبر 16۔ آج کی یہ ویڈیو ان تمام بہن بھائیوں کے لیے ہے جو جادو، جنات، بندش کے سخت اثرات سے نجات چاہتے ہیں۔ یہ عمل صرف ایک وظیفہ نہیں بلکہ ایک ایسا روحانی خزانہ ہے جو اللہ کے حکم سے آپ کی زندگی کے اندھیروں کو روشنی میں بدل سکتا ہے۔ یہ ایک جلالی، طاقتور اور آزمودہ عمل ہے، خاص طور پر ان بہن بھائیوں کے لیے جو برسوں سے ان مسائل میں
उलझे हुए हैं और हर दरवाजा खटखटाने के बाद मायूस हो चुके हैं। अगर आप चाहते हैं कि जादू, जिन्नात और बंदिश हमेशा के लिए खत्म हो जाएं और आपकी जिंदगी सुकून और रहमत से भर जाए, तो आप इस वीडियो को आखिर तक देखें। हमारी दुआ है कि ये अमल आपकी जिंदगी में तब्दीली का जरिया बने। तो शुरू करते हैं अल्लाह के बाबरकत नाम से, जो निहायत मेहरबान और रहम करने वाला है। अगर कोई भाई या बहन जादू, जिन्नात को जड़ से खत्म करना चाहते हैं तो उनको चाहिए कि सबसे पहले या जब्बारू के 8 अदद नक्श लिख ले, जो कि आगे वीडियो में तफसील से बताया जाएगा। सबसे पहले तरीका समझ लें। एक नक्श बाजू पर बांध लें या फिर गले में पहन लें और फिर 3 रोज तक एक नक्श पानी की बोतल में डालकर रोजाना 4444 मरतबा इसमें आजम या जब्बारू को पढ़कर उस पानी की बोतल पर दम कर देना है। वजीफा मुकम्मल करने के बाद आपने अल्लाह से ये गुजारिश करनी है, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, ऐ अल्लाह, ऐ या जब्बार, ऐ या कहार, ऐ गालिब और जबरदस्त रब, मैं तुझसे तेरे अजीम और मुबारक नामों के वास्ते दुआ करता हूँ या फिर दुआ करती हूँ कि तू मेरे और मेरे घर वालों पर किए गए हर जादू, जिन्नात, शैतानी असरात और हर बुरे अमल को अपनी कुदरत और जलाल से जड़ से खत्म फरमा। ऐ अल्लाह, इन असरात को खत्म फरमा और इनके असरात को जायल कर दे और हमें अपनी हिफाजत में ले ले। या अल्लाह, हर जालिम के शर से बचा और हर दुश्मन के मंसूबे को नाकाम बना और हर गुमराह कुव्वत को नेस्तो नाबूद कर दे। या रब्बुल आलमीन, हम पर अपनी रहमतों की बारिश फरमा, हमारी हिफाजत फरमा और हमें हर किस्म के शैतानी वसवसों और परेशानियों से निजात अता फरमा। ऐ अल्लाह, हमें नूर, सुकून और बरकत अता फरमा और हमारे दिलों को ईमान और तवक्कल से भर दे। आमीन या रब्बुल आलमीन। ये दुआ मांगने के बाद आपने पानी की बोतल पर दम कर देना है और पानी की बोतल पर दम करने के बाद वो पानी पूरे घर में छिड़काव करें, खुद भी पी ले और अगर घर वाले भी पीना चाहें तो उन सबको भी पिलाएं। इसी तरह आपने एक नक्श को 3 रोज तक इस्तेमाल करना है, यानी कुल 7 अदद नक्श आप 21 रोज तक इस्तेमाल करेंगे और रोजाना 4444 मरतबा पढ़ाई भी या जब्बारू की आपने 21 दिन तक करनी है। 21 दिन ये वजीफा मुकम्मल करने के बाद आप लोगों ने 1.25 किलो गोश्त का सदका करना है। एक बात याद रखिएगा कि गोश्त मुर्गी का ना हो। इंशाअल्लाह जितने भी जादू, जिन्नात, जो कुछ भी होगा अल्लाह की मदद से जड़ से खत्म हो जाएगा। एक बात जादू जिन्नात वाले मरीजों को साफ बता दूं कि जब ये पढ़ाई शुरू करोगे तो हो सकता है कि शुरू में आप लोगों को कुछ परेशानियां बढ़ जाएं, लेकिन अगर साबित कदमी से ये अमल करोगे तो इंशाअल्लाह हर किस्म के जादू, जिन्नात खत्म हो जाएंगे। और अगर आप ये नक्श मुझसे मंगवाना चाहें तो किसी भी काम के लिए और अगर किसी भी मकसद के लिए या जब्बारू के नक्श मुझसे मंगवाना चाहें तो ये नक्श बजरिए डाक या TCS मंगवा सकते हैं। अब आपको नक्श लिखने का तरीका बता दूं। ये जो नक्श आपको स्क्रीन पर नजर आ रहा है, इस नक्श को अगर आप जाफरान और अर्के गुलाब की स्याही से बनाएंगे तो बहुत ही बेहतरीन रहेगा। बवजह मजबूरी आप किसी भी काले रंग के मार्कर या पॉइंटर से भी ये तावीज बना सकते हैं। तावीज बनाने का तरीका यह है कि सबसे पहले डब्बे बनाकर उसके अंदर खाने बना लेने हैं। उसके बाद सबसे पहले जहां पर काले रंग के पॉइंटर से नंबर 1 लिखा हुआ है, सबसे पहले वो खाना पुर करना है। उसके बाद फिर जहां पर नंबर 2 लिखा हुआ है आपने वो खाना पुर करना है। उसके बाद फिर जहां पर नंबर 2 लिखा हुआ है आपने वो खाना
پر کرنا ہے، پھر جہاں پر نمبر 3 لکھا ہوا ہے وہ خانہ پر کرنا ہے۔ اسی ترتیب کے ساتھ آپ نے 9 کے 9 خانے پر کر لینے ہیں۔ ارد گرد چاروں فرشتوں کے نام لکھ کر آپ نے اس نقش کو مکمل کر لینا ہے۔ ایک بات اور یاد رکھیے گا کہ جو کالے رنگ کے پوائنٹر سے ہند سے لکھے ہوئے ہیں 1 سے لے کر 9 تک ان کو نقش میں نہیں لکھنا، یہ ہند سے صرف نقش کی چال واضح کرنے کے لیے ہیں۔ اگر آپ کو ہماری آج کی یہ ویڈیو پسند آئی ہے تو ویڈیو کو لائک کر کے چینل کو سبسکرائب ضرور کر دیں اور ساتھ موجود بیل آئیکن کو بھی دبا دیں تاکہ ہر نئے آنے والی ویڈیو کی نوٹیفیکیشن آپ کو بآسانی ملتی رہے۔ انشاءاللہ ملتے ہیں جلد ہی ایک نئی ویڈیو کے ساتھ، تب تک کے لیے اللہ نگہبان۔